सुनो। हाँ, बोल। आ जाओ ना सारा गुस्सा छोड़कर। अरे मैं तने के दियो, मेरो आईजे कोनी। रेवड़ बढजी लोगां आळा खेत में, मने ठोक ठोक जातवांगी, अठी मार नाखी। मैं जरूर हो रही हूँ। कद खत्म हुआ, नी हुआ, मने लोग ठोक अठी खत्म कर दई। हाँ, तो तू ई बात ने समझे कोनी नी। वो कोक कने पड़ गयो तेरे चक्कर में। झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं ला। रुक, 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 रुक। के कियो? झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा। हाँ। भाव हुण्या आगे होने का। खेत बेचा देली तेरी माँ। झुमका और कंगना रेवण दे, पाटला दिरा दे दो, अर खोटिया लूंग झूमरा दिरा दे, जको टेम पास हुजे, कोजो को लागे नी। लारे पड़गी नी आ, लारो का छोड़ेली, खेत बेचा री छोड़ेली। हाँ तो। मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। काम क्या करते हैं? काम तो के करां भाई, खेत में लावणी हुई है, ग्वार उपड़ियो है, भेडां, कोकनिया चरावां हां। कमाते कितना है आप? कमाई को तो के नाज लगावां थे, देखो, एक नग है 15 एक हजार को, और है 150 एक नग है। देख लो, मैं तो टाइम पास करां बैठ्या। और बताओ, थे के काम करिया करो? ओ तेरी, इसा वीडियो बनावे तू? अरे हित्यानासी, तेरे लंपो लागे, तेरे मोरो लागे रे। मेरे कने बनावे जी नहीं इसा वीडियो। हरम नाखी पैर ना। No, no, no. थोड़ी लागे तेरे ले। तुम रो मत किसी के लिए, रोने से कभी कोई। अरे रोवे कुण है? किंग फोड़ो पड़ियो है? मेरे बा ग्वार वाली कंपी पड़ गई, आंख्या बळे, आंख्या जळे है। तने पड़िया रोवे हेटे। तू मर जे तो ही को रो नी हूँ। मेरे अठे आंख्या बळे है अठे, हुजी मजाक। तो तू रोएगा। नहीं जो बीत गए। एक लड़की चाहिए खास खास, पर हो वो एमए पास पास, लाखों में एक हसीन। अरे बेटी रा बाप है, खास ने छोड़े, मिले जिसी टींगरी लिया घर बसा ले। रही बात पढ़ुड़े की, पढ़ुड़ी आगी तो पोटा तेरे कनू नखावेली। अनपढ़ लिया, पोटा झाड़ू कचरो कर दे, जको तेरे जिंदगी निकल जी। अरे टेम निकल गयो नी, तो काको केरी कोन बतलावेला। हाँ तो टेम इसे चले। पहले से ज्यादा तुम पे मरने लगा। ना, ना, इसी कोई बात कोनी। और अरे बढ़िया नी। टेम कोनी मिला आजकल, जिद कोनी है जे। वो प्रॉपर्टी वालो काम आपां बंद कर दियो, बीं के मांय एक छोटो मोटो 15 एक लाख रुपया को घाटो आ गयो। ना, ना, ना। कोठारी कड़े कने जन आधार कार्ड बिना कोनी मिले। अरे यार, तू घरां चाल, मैं बात करूं। बेचारो गेड़ी बारी गयो, जन आधार कार्ड बनवाओ, मैं ही लेट कर दी। ले पूछां सरी। भाई जी, ओ जन आधार तो म्हारे कने कोनी, ओ कठे बणसी यार। अरे अनिला, मजाक करे तू? मजाक कोनी करूं भाई जी, 40-50 किलो दाणिया म्हारे ही आवे, म्हारो ही नाम कटसी यार, कियां बणे?